से ढेर इस्तेमाल करेला। अच्छा, अंगूरी से ढेर इस्तेमाल करेला। लगाता है भौजी कि भैया के लाड़ खड़ा नहीं कियो। ठीक बा, का हाल बा भाई लोग? हम आशा करता नहीं कि तुम लोग ठीक हो बा। गनी तुम लोग के हंसावे खातिर एगो और मजेदार वीडियो लेके। लेकिन भाई तुम लोग से एगो शिकायत बा कि तुम लोग वीडियोवा तो देखेला लेकिन लाइक कमेंट ना करेला, चैनल के सब्सक्राइब ना करेला। भाई लोग यही से कहता नहीं कि जे हमारा चैनल पे नया बढ़ाओ, चैनल के सब्सक्राइब करा, वीडियोवा के लाइक करा, कमेंट करके बताओ कि वीडियो कैसन लागल। ठीक बा, आप कब करिएगा? 2025 में। ता तू कैसन लड़का खोजा तारू भौजी? आज बता दा। कैसे हमार भाई लोग जो वीडियो देखा तारे ना, सब केहू देखा था। केहू गुंडा हा, केहू बदमाश हा, केहू समझ ला कि हर प्रकार के लोग देखा तारे। काहे भाई लोग सोई कहता नहीं ना? हमसे 20 होना चाहिए, हमसे 19 नहीं होना चाहिए। हम जिससे ब्याह करेंगे कम से कम 50 को केस उसके ऊपर होना चाहिए। एक और मतलब ई बा कि तू दुल्हा ना खोजा तारू ए भौजी, तू क्रिमिनल खोजा तारू, गुंडा खोजा तारू। तो हर गांड फटे लागल बा तूफान लाल यादव से और टुनटुन लाल यादव से, समझ लू? ए भाई लोग जे हमार वीडियो देखा तारा, केहू ऐसा बाड़ा कि जेकरा ऊपर 50 गो केस बा पहले से, भाई वो भौजी से संपर्क करा। कैसे भौजी लड़का खोजा तारी। ठीक बा, संगे चली ना तो लागे कि कोनो शेर संगे, शेर के साथ हमेशा शेरनियां अच्छी लगती है, बकरियां अच्छी नहीं लगती है। हाँ एकदम सही बात कालू है ए भौजी कि शेर के साथ में शेरनी अच्छा लागली। लेकिन पहले ही बतावा कि केहू से तार चक्कर ओकर रहे, प्यार वार कोइले बाड़ू केहू से पहले, ना तो हमारे भाई लोग की जिंदगी बर्बाद हो जाए। अगर कोइले बाड़ू तो बता दो, समझ लू? पटे उठे नहीं थे, एक अच्छा दोस्त के नाते बात करते थे। देख लाए भाई लोग, साफ साफ कहता नहीं। ई भौजी कहतिया कि हम केहू से पटे वटे नहीं थे, खाली एगो दोस्त था, वही से हम बतिया रहे थे। ठीक है, ओकरा बाद में आप समझ सकता कि पहले दोस्ती होला, ओकरा बाद में प्यार होला, ओकरा बाद में का होला जनते बारा। अगर नइखे जाना तारा तो हम भौजी से पूछ लेता नहीं। ए तन्ने जा भौजी, ई बतावा कि एको टिप देले वाले बाड़ू कि ना ओकरा के मरवैले बाड़ू? पता नहीं। पता बात कैलू हाउ पता बा, दोस्त बनैलू हाउ पता हा, पूछ लेनी कि एक टिप देले बाड़ू कि ना देले बाड़ू तो कहता पता नहीं खे। अरे साफ साफ अगर ना बताओ के बा तो बोला ना कि नहीं खे बताई बही चोद। ई काहे कहता कि पता नहीं खे? भाई लोग ब्याह मत करिए सारा, भाई चूतिया बनावतिया। कुछ नहीं, प्यार प्यार होता है, जरूरी नहीं है कि प्यार में शादी ही हो। ठीक है, ये सब बकचोदी है और कुछ नहीं। देखा तारा भाई लोग, भौजी का कहतिया कि प्यार प्यार होता है। एक मतलब ई ना कि शादी कर ले, एकर मतलब ई बा कि जेकरा से प्यार करा ओकरा से गांड मरवा के ओकरा के छोड़ दा। समझा तारा लोग? कहतिया कि खाली बकचोदी है जेकरा से ब्याह कर लो। चोद प्यार करके ब्याह ना क्यों जाला हो? शादी वादी करेंगे फैमिली की मर्जी से करेंगे, फैमिली जहाँ कराएगी वहाँ करेंगे। अच्छा, पहले प्यार करके गंडिया मरवाला, ओकरा बाद में घर वालन के मर्जी से ब्याह करब। चोद एकदम छिनारे बाड़ू का हो? रोज से जिया पसुतल हमर काल भइले बा। अच्छा, जब ब्याह तोहर भइले नहीं खे त सेजिया पे रोज सुतल के काल कइले बा बताव? राती के भतार बुरा हाल करेला। अच्छा, त लागत यारवे के तू वहीं ले भतार समझत रहलू। औरी का करेला ए भौजी? बतावा कैसे बुरा तार हाल हो गइल? अंगूरी से ढेर इस्तेमाल करेला। अच्छा, अंगूरी से ढेर इस्तेमाल करेला। लगाता है भौजी कि भैया के लाड़ खड़ा नहीं कियो। ठीक बा, ओकरा के दे दा एगो बैगन वैगन, वैसे काम चल जाई। ठीक बा, काहे से नहवा तनी तनी गौड़ा तो होई, यही से तू कह तारू कि अंगूरी से ढेर इस्तेमाल करेला।